के सभे बना सहाइल पहले ही बेरी बानी कांवर लेके आइल बाबा के बूटी पी के सभे बना सहाइल कौनो बम होने कौनो कहे ने बा कौनो बम होने कौनो कहे ने बा तो लोकेशन चालू कर देवा घर के ने बा तो लोकेशन चालू कर देवा घर के ने बा तो लोकेशन चालू कर देवा घर के ने बा पता लगे न अभी कितना बा दूर हो दर्शन करेला दिल बा मजबूर हो ए बा पता लगे न अभी कितना बा दूर हो दर्शन करेला दिल बा मजबूर हो सब कर जिंदगी आई बाबा के देने बा सब कर जिंदगी आई बाबा के देने बा तो लोकेशन चालू कर देवा घर के ने बा तो लोकेशन चालू कर देवा घर के ने बा तो लोकेशन चालू कर देव घर के ने बा बा तो लोकेशन चालू कर देवा घर के ने बा Recording by Misal Recording Studio. जीवन सफल होई जल असो ढार के बाबा के मंदिरिया में पहिला सोमार के जीवन सफल होई जल असो ढार के राइटर थारू हो पहिला सोमार के अवधेश प्रेमी चलो बतावत जेने बा मीठू मिसाइल अनुराग चलो जेने बा तो लोकेशन चालू कर देवा घर के ने बा तो लोकेशन चालू कर देवा घर के ने बा तो लोकेशन चालू कर देव घर के ने बा बा म्यूजिक न्यू ऐप अभी डाउनलोड कीजिए हमारे गूगल प्ले स्टोर से और पाए भोजपुरी लोकगीतों का एक से बढ़कर एक ऑडियो वीडियो सॉन्ग बिल्कुल मुफ्त।